बेटी का हो मदन बाबू बेटी का हो बेटिया से खिलला बगिया में फूल हो चाहती है बेटी ता तार दी है कूल हो अंगना गस्यान होली बेटी ध्यान दिहल जाओ ए बबुआ निर्मला कुमारी रहुआ ध्यान चाय तनी कमे दे बुहा के अरे अंगना गस्यान होली बेटी घरवा का जान होली बेटी अरे बेटिया सब संसार हो तो सबसे महान होली बेटी बेटिया सबसे संसार हो सबसे महान होली बेटी बाहर बेटी अंगना के चान होली बेटी घरवा के शान होली बेटी बेटी सबसे संसार हो सबसे महान होली बेटी संसार हो सबसे महान होली बेटी प्रमादनीय श्री जवाहर गिरी जी गोस्वामी समाज के गो स्तंभ है हमने गोस्वामी समाज के धरोहर है आदर्श है हमने के गर्व रहेला गरिमा रहेला हमने के परिवार में केहू ऐसा निमन पद पर होके कुंडा थाना देवघर छत्तीसगढ़ झारखंड छोट भाई मदन गिरी जी 3 ताला बा 27 का 6 ताला होके जा रहा बा महादेव के नगरी में केहू गरीब ना रहे बेटिया से खिलला बगिया में फूल हो चाहे तो बेटी दी है सगरी बेटी का हो मदन बाबू बेटी का हो बेटिया से खिलला बगिया में फूल हो चाहती है बेटी ता तार दी है कूल हो बबुआ पापा पापा के प्राण होली बेटी पापा के प्राण होली बेटी स्वाभिमान होली बेटी
बेटिया से चल संसार हो जग में महान होली बेटी। बेटिया से चल संसार हो जग में महान होली बेटी। अब लिखनिया बेटी पर ध्यान से सुने, अब लिखनिया करके सुनी अरे जन कवि देता उगर कान धक मर चटाक चटाक। खूब ध्यान से शब्द पर ध्यान। और बेटी का होले मदन बाबू, आखिया के पुतरी माई के अरे छा होली आंचली के। बेटिया समान बोला राजा हो हिमाचल के। अखिया के पुतरी माई के छा होलिया चरी के। बेटिया समान बोला राजा हो हिमाचल के। भूमन कहे दान होली बेटी, बगरी के शान होली बेटी। बेटिया से चल संसार हो जग में महान होली बेटी। बेटिया से चल संसार हो जग में महान होली बेटी। फिर हमारा देवघर के नगरी में, बाबा के नगरी में, झारखंड कुंडा थाना में हमारे छोट भाई मदन गिरी जी भव्य मकान बनल बनी महादेव के कृपा से और बाप महतारी के आशीर्वाद से। महादेव बाबा बैद्यनाथ से निवेदन करो अपना नगर में बनौनी। अब बासुकीनाथ बाबा रउआ एगो अपना नगर में बनवा लो ना। हल अब सोहर के